खेल निराले। नीले पीले धागों से रंग जीवन के रंग डाले। भाई अउ बहिनी के मया के राखी। दीदी रुक, तोर राखी के गिफ्ट नइ लेस? गिफ्ट? मोर ले तो तिही सबसे बड़े गिफ्ट हरस भाई। अतना छोटे से उमर में घर के जिम्मेदारी संभालत हस, मोला कछु नइ चाहिए। नहीं दीदी, मैं हा अपन मेहनत से तोर बर छोटे से गिफ्ट सोचे हंव। मोरे भाई रे, मोरे हीरा, तोला मैं दुलारंव ना। मोर भाई अतना बड़े होगे कि आज अपन दीदी के लिए अपन मेहनत से गिफ्ट सोचे हे। ले बता भाई, का गिफ्ट हे? दीदी, ते अपन आँखी ला बंद कर। दुनिया के हर नजर ले लुका के तोला रखंव। चल दीदी। कहाँ? चल तो सही। कहाँ, बताबे ता? अकेली न बाजार जाया करो, नजर लग जाएगी। दीदी, ओ दे तोर गिफ्ट। दीदी, तोला गुपचुप बहुत पसंद हे ना? इतनी खुशी मुझे। लेकिन एक सेकंड। गद्दारी करबे? मोटी नहीं तो, खा खा के मोटा गे हस, घर में लद्दी कस पड़ी रहिथस। ये क्या सुन रहा हूँ मैं? चल जल्दी जल्दी हाथ चला, ग्राहक मन खड़े ओती। अबे साले। हाँ। खा ले वो गुपचुप मजेदार। अरे मालिक, वो थोड़ा सा गलती हो गई। जाने वाली आना ले ले पैसेवा। डारो धनिया मिर्चा संग मा यो डारो बता। मैं तो थक गई भाई साहब। अच्छा जी। ए मोटी, पैसा ल एती दे, आने वाला रक्षाबंधन में तोर बर नया बिजनेस खोलना हे। हमको सिर्फ फांसी का सजा चाहिए। ए, गाड़ी स्टार्ट कर। मजाक नहीं करते हैं, हमारा भी जिंदगी नरक बना है। अच्छा जी, ऐसा है क्या? किसके लिए छोड़ के आए थे इतना?